सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ड्रोन महोत्सव के उद्घाटन करैत कहलका कि उनकर सपना हे हर हाथ में स्मार्टफोन आउ हर खेत में ड्रोन। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात जयतन तब राष्ट्रपति रामनाथ कोविंद भोपाल जतन। बंदी पार्थ होयतन संसद में सबला अमीर सांसद। इनकरा तेलंगाना सत्ताधारी पार्टी टीआरएस बनौलक हे राज्यसभा उम्मीदवार। गीतांजलि श्री के उनकर उपन्यास रेत समाधि टॉम्स ऑफ सैंड लेल भेटायल बुकर पुरस्कार। आयोग नगर निकाय लेल चुनाव चिन्ह आवंटित कर देलक। सृजन घोटाला के मास्टरमाइंड अमित आउ प्रिया के मकान समेत 20 गो संपत्ति ईडी जब्त कैल। हरियाणा के पूर्व मुख्यमंत्री ओम प्रकाश चौटाला के आय से बेसी संपत्ति मामला में 4 बच्छर के सजाय भेटायल, साथे साथे 50 लाख के जुर्माना लगावल गेल। अररिया के चांदनी चौक स्थित बैंक ऑफ इंडिया शाखा से 37 लाख नगद के साथे 20 पैकेट सोना के लूट हो गए। लद्दाख के सयोक नदी में सेना के गाड़ी गिरल, 7 जवान शहीद हो गलन। ग्रामीण विकास विभाग के उप सचिव शैलेंद्र कुमार भारती के लॉकर से भेटायल 2 करोड़ से बेसी के जेवरात। 3 फ्लैट पर एक साथे मारल गए छापा। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभी जारी है। रूस पूर्व में यूक्रेन के गढ़ के कर रहा है घेराबंदी। ब्रिटिश सरकार हर गरीब के 64,000 रुपया के साथे 40,000 के बिजली बिल माफ कर देला। तुर्की, स्वीडन और फिनलैंड से ठोस कदम उठावेला कहलक है। गया जी महोत्सव के अंतिम दिन मुख्य अतिथि के रूप में बिहार के उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद उपस्थित होलन। गया नवादा मुख्य मार्ग स्थित लखनपुर भी 10.48 करोड़ के लागत से निर्मित बस स्टैंड के नाम अटल बिहारी वाजपेयी बस स्टैंड रखे पर हो गए बखेड़ा, जकरा चलते स्टैंड के उद्घाटन उप मुख्यमंत्री न कर सकलन। गया जंक्शन पर 13,000 रुपया के दारू के साथे एगो धंधेबाज के भी पुलिस दबोचल। पुण्यतिथि पर पंडित जवाहरलाल नेहरू के गया जी में लोग याद कैलन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के दोसर का सेमीफाइनल मुकाबला में राजस्थान रॉयल्स बेंगलुरु के 7 विकेट से हरा के फाइनल में जगह बना लेला। श्रीलंका दोसर का टेस्ट में बांग्लादेश के 10 विकेट से हरा के सीरीज अपन नाम कर लेला। गया कुजापी के रहे वाला आदर्श कुमार राष्ट्रीय तीरंदाजी प्रतियोगिता में जीतलन कांस्य पदक। चौसेबेल मास्टर्स के फाइनल में हारलन भारत के ग्रैंड मास्टर प्रज्ञानंद। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पूर्वोत्तर राज्य में आंधी पानी आ सका है। अभी आसमान में बदरी है। बाकी मौसम विभाग के अनुसार जब रौदा होगल तब तेज गर्मी पड़ सका है। रौदा से बचते, कोरोना से बचे रहे, मुंह नाक पर मास्क लगाते। चली चले अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।